स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, department TRL Nagpuri. आइज हम रउरे मन के महान कवि मनक जीवनी कर निबंध में नागपुरी कर प्राचीन महान कवि घासी राम कर जीवनी और काव्य साधना कर विषय में बताब। नागपुरी कर प्राचीन कवि में घासी राम के जन कवि कर ओहदा मिल है। कवि घासी राम कर जन्म 1859 ईस्वी में मांडर थाना कर करकट गांव में होए रहे। इनकर आयो कर नाव नूनी देवी और बाबा कर नाव भादे राम रहे। इनकर आजा गुना राम पाइलकोट राजा कर खानदानी भंडारी रहें। बाबा डाक विभाग में दौड़ाहा कर काम करत रहें। ई जाइत कर गोड़ाइत रहें और ढाक नगेरा बजाए कर काम इनकर खानदानी काम रहे। से बेरा पढ़ेक नियक लिखेक चलन नहीं रहे। छुआ बेरा घासी राम छगरी चरात रहें। ई गीत खूब गात रहें। इनकर राग, लय और सुर बड़ा बेस रहे। इनकर गीत के चोरैया कर पंडित सुनलें और इनके गीत गावे कर संगे संगे पढ़े के लेहों कहलें। तब जाय के इनकर पढ़ाई शुरू भेलक। घासी राम मिडिल तक पढ़लें। से पहर मिडिल पास कर बड़ा माइन रहे। इनके तुरथे डाक विभाग में नौकरी मिल गेलक। बाद में शिक्षा विभाग में नौकरी करे लागलें और टोटो गांव में ई हेडमास्टर बन गेलें। घासी राम बड़ा बेस गीत गावत रहें और गीत मनक रचना हो करत रहें। सेहे ले इनके बड़ बड़ जमींदार और छोटा नागपुर कर राज दरबार में आसरा हो मिल गेलक। ऊ रातू कर महाराजा कर दरबार कर शोभा बन गेलें। ई नागवंशावली झूमर कर रचना करलें और इके पूरा करे में इनके 12 बरिस कर समय लाग गेलक। महाराजा साहेब के आपन गीत गाय गाय के ई सुनात रहें। इकर से प्रभावित होए के मसमानो ठाकुर गांव कर लाल गोकुल नाथ शाहदेव इनकर गीत नागपुरी फाग शतक के छपुआए दिलें। इनकर दोसर प्रकाशित रचना रहे ललना रंजन और दुर्गा सप्तशती। इनकर गीत भक्ति रस में भरल रहे। शिव, दुर्गा, राम, विष्णु सभे कर ऊपरे ई गीत लिख रहें। थोड़े दिन में घासी राम जन कवि बन गेलें। इनकर बेटा हुलास राम इनकर गीत 4 गो संकलन में छपुआलें। 69 बरिस कर उम्र में इनकर सरगवास हो गेलक। इनकर मूद रचना जे प्रकाशित होलक उ है दुर्गा सप्तशती, नागपुरी गीत, उषा हरण, नागवंशावली झूमर, रामायण और चंडी पुराण। संगे संगे राम जन्म, राम स्वयंवर, कृष्ण चरित, शिव महिमा, सुदामा चरित और सुंदरकांड इनकर अप्रकाशित रचना मन है। घासी राम कर गीत कर विशेषता रहे कि इनकर गीत कोनो रस में हो अंत में शांत रस में बदल जात रहे। असल में घासी राम प्रकृति कर पुजारी रहें। इनकर गीत में प्रकृति सजीव रूप में दिसेला। मनुख कर हर सांस कर सुख, शांति, आनंद, उमंग, उत्साह, हास, अभिलाष से प्रकृति भर देवेला। इनकर पावस गीत। मन के ओहे लखे भिंजाए देवेला जैसे बरखा कर रदबदाल बूंद पियासल धरती के। जेठ कर रौद में पियासल धरती ऊपरे जखन बरखा कर रदबदाल बूंद झरेला, धरती झूम उठेला, गछ बिरिछ हरियाए जाएला और चाइरो बटे हरियरी पसैर जाएला। ई बेरा मन मोहाए जाएला और ऐसने पहर में जखन कृष्ण आपन गोपी मन से दूर होए जाहें, तो गोपी मन कर मन उदास होए जाएला। ऊ मन कर बिरह के घासीराम बड़ा सरल और सहज और मार्मिक रूप में आपन पावस गीत में वर्णन कइर हैं। पहुँचे पावस ऋतु, पहुँचे पावस ऋतु, पिया भेलैं भोर भाई। नहीं आलैं रे, नहीं आलैं रे, मदन हने जोर भाई, नहीं आलैं। चंपा फूली गेल, गंध चहु ओर भाई। चंपा फूली गेल, गंध चहु ओर भाई। लुहु लुहु रे, लुहु लुहु रे, पवन के झिकोर भाई, लुहु लुहु। प्रस्तुत गीत विरह कर सुंदर उदाहरण है, जेकर में चाइरो दने प्राकृतिक सुंदरता है, मुदा कृष्ण कर विरह में गोपी मन के कोनो नई सहात है। विरह कर बड़ा मार्मिक चित्रण ई पावस गीत में है। घासीराम नागपुरी साहित्य कर रसगर, रसिक, सिद्धहस्त और नाव बाजल जन कवि रहें। इनकर गीत मन कर विषय वस्तु, भाव विन्यास, संवेदना, छंद, ध्वनि, गुण, काव्य भाषा, अलंकार, चित्र, बिंब, शैली और शिल्प उच्च कोटि कर है। ई एगो रिझवार कवि रहें, जे कि बढ़िया गावत रहें, बढ़िया गीत लिखत रहें और बढ़िया बाजा हो बजात रहें। इनकर गीत कर भाव पक्ष और कला पक्ष दुइयो सशक्त है। शब्द संयोजन कर चमत्कार से इनकर रचना भरल है। रस, छंद, अलंकार कर ई सिद्धहस्त कवि रहें। इनकर गीत में बगरा चित्र विधान मिलेला। नागपुरी कर पारंपरिक राग में इनकर गीत भेटाएला, जैसे कि अंगनई, डमकच, झूमैर, पचरंगी, उदासी और पावस। ई गीत में भक्ति, श्रृंगार, शांत रस कर बगरा वर्णन कइर हैं। घासीराम सबद कर मरम के जानत रहें, सेहेले इनके सबद कर जादूगर मानल जाएला। इतना सरल, सहज और रसगर गीत इनकर रहत रहे कि जन जन कर कंठ कर हार बन जात रहे। घासीराम जिनकर घराना अनपढ़ रहे, कचनार फूल नियर फरके से ऊ आपन काव्य प्रतिभा में झलके ना। चाइरो चौगुदी इनकर काव्य प्रतिभा छोटा नागपुर में धमधमाए गेलक। इनकर मृत्यु 1926 ईस्वी में होलक, मुदा एखन तक नागपुरी साहित्य में आपन प्रतिभा से अमर हैं जन कवि घासी।